सर्व बाधा विनिर्मुक्तो धन धान्यम सुतान्विता मनुष्य मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। भाग्यवान, सुनती हो? मैं पंचायत जा रही हूँ। पंचायत सूं आता वक्त मंदिर पुजारी ने भोजन रा कह दियो। ठीक है। हाँ तो पंचों, आज आ पंचायत क्यों बुलाई गई है? सरपंच साहब, कांई बताऊं, मैं गरीब आदमी, म्हारी टाबरी पाळां। लारली साल काळ पड़ गयो और म्हारा पिताजी भी चालता रिया। जद मैं आं सेठ जी कने आयो और म्हारी घरवाळी का गैणा गिरवी राख्या। आज आंका ब्याज और पैसा देवण आया तो सेठ जी रे मन में खोट आई गयो। सेठ जी गैणा देवण सूं नाट रिया महाराज, गैणा देवण सूं नाट रिया। हाँ तो सेठां, ओ कांई कह रियो है? कांई बात है? भगवान झूठ ना बोलावे। सरपंच साहब, ओ आदमी तो साव ही झूठ बोल रे। सरपंच साहब, मैं म्हारी टाबरां री सोगन खार कह रियो हूँ कि म्हारी लुगाई रा गैणा आं सेठां कनी है, आं सेठां कनी है। भगवान झूठ ना बोले। आं गरीब मनखां रो क्या, ए तो थोड़े से लालच खातर सौगंध खा जावे। मैं भी सौगंध खार बोलूं, म्हारे खने गैणा कोनी। सरपंच साहब, अब कियां पतो चालेलो के कुण साचो है, कुण झूठो है? ए तो दोनों ही कसम खा रिया है। सेठां, साची साची बात बताओ, ओ कांई माजरो है? भगवान झूठ ना बोलावे, म्हारे खने गैणा कोनी। सेठां, थे अगर साचा हो तो ओ बक्सो हाथ में लेकर के सौगन खाओ। क्या देख रिया हो? सौगन खाओ। ओ कांई कह रहे हो सरपंच साहब? भगवान झूठ ना बोलावे, मैं तो साचो आदमी हूँ। अरे साचो तो गरीब किसान है और तू है झूठो। मने माफ कर दियो सरपंच साहब, म्हारे मन में लालच आ गयो, म्हारे मन में लालच आ गयो, मैं पापी हूँ, मने माफ कर दियो सरपंच साहब, मने माफ कर दियो। ठीक है, तू ईरा गहणा दे। ए ले थारा गहणा, संभाळ इने। बा कहवे है नी कि झूठ रे पग कोनी हुवे। और थों आ गलती करी है, ओ अपराध करी है, ई वास्ते सारी पंचायत थारे माथे 1100 रुपया रो दंड लगावे है। हाँ? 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 सरपंच साहब, सौगन तो दोनों ही खा रिया है, पर इनमें साचो कुण हो और झूठो कुण हो, ई बात रो थाने कियां पतो चाल्यो? सीधी सी बात है, ओ सेठ सौगन खार और साचो बणनो चावे हो। जळ लेवो। लो बापू प्रसाद। घर रो सारो काम पड़ियो है और थे हो की? माँ, थे चिंता क्यों कर रिया हो? अबार सगलो काम संभाल लेसूं। चाल चुटकी। बेटियां दोनूं ब्यावण जोगी होयगी और थाने चिंता क्यों कोनी है? अब चोखो सो घर देख और दोनां रो ब्याव कर द्यो। अरे, थारो कहणो सही है। मैं दो चार जगह बात चलाय राखी है। फूटरो टाबर मिलते ही आपां ये दोनां री शादी कर देसां। पण ई दोनों रे जाणे रे बाद रे मांयने आपणो घर सूनो हो जासी। हाँ, आ बात तो साची है। बेटी तो परायो धन होवे, बेणो तो आपरे घर जाणो ही पड़सी। जीजी, बापू तेरो ब्याव करण की सोच रहे हैं। अब तो तू जासी सासरिये और मैं ई घर में करसूं राज। चुटकी, कांई अनाप शनाप बक री है? आजकल तू घणी शरारती होगी है। मैं तो जासूं सासरिये, पर थारो भी तो बनो आसी, क्यों? ए। अरे रे रे, म्हारी गुड़िया। ठीक है भागवान, काल मैं गांव जासूं, बठे एक फूटरो टाबर बतायो है, बीने पहला देख लूं और फिर हमारो रिश्तो पक्को कर देसूं। हाँ, आ बात तो ठीक है। माँ, मैं ब्याह कोनी करूं। क्या कह बेटा? अरे, ओ तो विधि रो विधान है। एक दिन तो छोरी ने ब्याह करके आपणे घरे जाणो ही पड़सी। देख, थारी माँ भी तो अठे ब्याह करके आई है। राम राम ठाकरां, राम राम। राम राम सा, राम राम, राम राम। ठाकरां, कियां खेती बाड़ी और चोखी है? चोखी। चोखी। हाँ, देनो गाय घणी दूध है। हाँ, दूध है। हाँ। दूध पीवा के बेचो? दूध कीं बेचां, कीं पी जां, छोरां ने पा दां। ओ टाबर कीं रो है? ठाकर धनी सिंह जी रो बेटो है। ओ टाबर संस्कार सूं तो चोखो ही लागे। संस्कार चोखो है, बहुत बढ़िया है टाबर। हाँ तो ठाकरां राम राम। राम राम। राम राम धने सिंह जी। राम राम सरपंच साहब। बसंत बेटा, सरपंच जी वास्ते कुर्सी लेके आ। आओ सरपंच साहब, म्हारे घर आज क्यूकर आणा होया? ठाकुर साहब, आणो तो म्हाने ही पड़सी। म्हे बेटी रा बाप हां। सरपंच साहब, मैं थारी बात समझ्या कोनी, कहणा के चाहो? कहणो कांई है ठाकरां, थारो छोरो बसंत म्हाने पसंद आय गयो। हूँ म्हारी छोरी रो रिश्तो लेर आयो हूँ। म्हारी तो किस्मत ही खुलसी सरपंच साहब, जे थारी छोरी म्हारे घर री बीनणी बणसी। तो ओ रिश्तो पक्को समझूं ठाकुर साहब? म्हाने मंजूर है यो रिश्तो। प्रयाणन्त्वा प्रियपतिगं हवामहे। वसुममाहमजनिगर्भतमा त्वमजासि गर्भतमा। प्रयाणन्त्वा प्रियपतिगं हवामहे। वसुममाहमजनिगर्भतमा त्वमजासि गर्भतमा। येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः। तेनो त्वं प्रतिबन्धामि रक्षे माचल माचल। ॐ नासुशिशान ॐ दृकब ॐ नमीं ॐ गणा गणक्षौ गणचक्षवीणा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम्। अरे रे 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 रे, रुको रुको जीजाजी, इतनी भी कांई जल्दी है? पहला एक रस्म तो पूरी कर लो। कांई रस्म? म्हारे अड़े रस्म है कि जीजाजी नाचर और गार दिखावे है। थारी भाण के इशारा पे मने सारी उम्र ही नाचणो पड़सी। ओ काम तो थे ही करके दिखा दो। ठीक है, तो लो। अच्छा, हम्बे। जाण दे। मैं तो सुपने में ब्याह दी एक बाणिया के सागे, मैं तो सुपने में ब्याह दी एक बाणिया के सागे। मुंडो फेर के ने सो गयो सारी रात भाभी जी, मुंडो फेर के ने सो गयो सारी रात भाभी जी, मुंडो फेर के ने सो गयो सारी रात भाभी जी। मैं तो सुपने में ब्याह दी एक डॉक्टर जी के सागे, मैं तो सुपने में ब्याह दी एक डॉक्टर जी के सागे। इंजेक्शन लगावे सारी रात भाभी जी, इंजेक्शन लगावे सारी रात भाभी जी, इंजेक्शन लगावे सारी रात भाभी जी। मैं तो सुपने में ब्याह दी एक नाचणिया के सागे, मैं तो सुपने में ब्याह दी एक नाचणिया के सागे। ताता थैया सिखावे सारी रात भाभी जी, ताता थैया सिखावे सारी रात भाभी जी, ताता थैया सिखावे सारी रात भाभी जी। मैं तो सुपने में ब्याह दी एक मास्टर जी के सागे, मैं तो सुपने में ब्याह दी एक मास्टर जी के सागे। वो तो इंग्लिश बुलावे सारी रात भाभी जी, वो तो इंग्लिश बुलावे सारी रात भाभी जी। मैं तो सुपने में ब्याह दी एक कंडक्टर जी के सागे, मैं तो सुपने में ब्याह दी एक कंडक्टर जी के सागे। वो तो सीटियां बजावे सारी रात भाभी जी, वो तो सीटियां बजावे सारी रात भाभी जी, वो तो सीटियां बजावे सारी रात भाभी जी। मैं तो सुपने में ब्याह दी एक पंडित जी के सागे, मैं तो सुपने में ब्याह दी एक पंडित जी के सागे। वो तो मंत्र पढ़ावे सारी रात भाभी जी, वो तो मंत्र पढ़ावे। सारी रात भाभी जी। जीजी। बेटी, बीनणी घर री इज्जत हुवे है। दोनूं घरां री लाज राखीजो, सेवा करीजो। म्हारे तो बेटा बेटी दोनूं थे ही हो। म्हारी ई पाग ने नीचे ना झुकाईजो। ठीक है सरपंच साहब, थे म्हाने इजाजत दो। म्हे म्हारे मूंडे सूं या कियां इजाजत देवां? सदा सुखी रहो। धन्नाराम, मैं तो थारे सारे वंश ने खत्म करने री सोच रियो हूँ, और तू बीं बेल ने बढ़ाने री सोच रियो है। अरे मैं बीं बेल ने ही जड़ सूं उखाड़ फेंकूंला। दादू भाई, देख लिया, थारा फेंक्योड़ा सगळा तीर उल्टा पड़्या। काको सा, आग तो म्हारी छाती में भी लाग री है। आज वो दुश्मन रो बेटो सुहाग रात मना रियो है। बेटा दारा, कांई होयो? बापू सा, सुहाग रात मन री है, तो टाबर भी होसी। अरे भतीजा, टाबरां री कांई बात है? जद पेड़ रेसी तो फल देसी। मैं बीं पेड़ ने ही जड़ सूं उखाड़ फेंकूंला, ना रेवेला बांस, ना बाजेली बांसुरी। भाणू, तू कांई कहणो चावे है? मैं समझ्यो कोनी। अरे रेवण दो दादू भाई, रेवण दो। थानूं कांई कोनी होसी। अब जिको करसूं, बो मैं करसूं। बापू सा, काको सा, आज कीं री मौत रो बुलावो है, जो आज तीनूं शेर आग बबूला हो रिया हो। अरे भतीजा, जद गीदड़ री मौत आवे तो वो शेर कनी भागे। आज फेर एक गीदड़ री मौत आई है। मौत? मौत तो आदमी री आवेली और निश्चित आवेली मौत, निश्चित। बेटा, पाणी ले आई। लो बापू। बेटा बसंत, कांई कर रह्यो है? बापू, यो हळियो ठीक कर रह्यो हूँ। वो कोनी काम को रह्यो, बदलणो पड़सी। बापू, मैं सोच रह्यो हूँ, आ हळिये हूँ, आ ऊंट हूँ परेशान हो गयो। काम कोनी होवे, बहुत ज्यादा काम है, म्हार सूं कोनी होवे। थे कहो तो एक ट्रैक्टर ही ले आवां। बेटा, तू ट्रैक्टर ले ही आ। और के, हळिये हूँ रोज रोज की परेशानी है। अच्छो जमानो होयो है, ले ही आवां ट्रैक्टर यो। ले ही आ बेटा, ट्रैक्टर ते ले ही आ। ठीक है बापू। ए बेटी, बेटी, थोड़ो तेल ले आई। के हो रह्यो बापू? थोड़ो दर्द सो है। ओ सोजन आ रह्यो है, थाने कई बार कह ली मैं, थे दिखा के कोनी आओ डॉक्टर के, ले चालूं थाने मैं। बेटे, अपना तो देसी तेल ए ठीक है, यो करेगो राम। के देसी देसी करी जाओ तुम, दिखा के कोनी आ सको डॉक्टर के? ना, देसी ठीक है बेटे। इन्हें दिखा ले आओ थे, दिखा ले आओ। अरे बेटा, ठीक सै, इसे से आराम हो जाएगा। ठीक है बापू, मैं खेत में जासी। लो बापू, मैं लगा दूं। जीती रह बेटा। जीती रह बेटे। देख बसंत, मने आलतू फालतू बात करने री आदत कोनी। और ए आपरा झोली झंडा उठा और कठी ढाणी बांध। अब ए खेत म्हारा है। काको जी, मैं थाने 100 बार कह दियो नी, थारे समझ क्यों कोनी आ री? ए खेत म्हारा है, मेरी बापू री खून पसीने री कमाई है। उन्होंने अपने खून को पानी बना के इस जमीन ने सींची है। मैं अपनी मेहनत करके आ जमीन बचाई है। थम कितो ही जोर लगा ल्यो, मैं 100 बार कह दियो नी थाने, ए खेत म्हारा ही, म्हारा ही रहेगा, थे जाणो वो कर ल्यो। थे दोनों बाप बेटा झोली झंडा उठाओ और ई खेत सूं रवाना हो जाओ। नहीं, नहीं तो काई होसी? काई होवेला? अरे थाने बाप बेटा ने दोनों ने भागता ने रास्तो कोनी मिलेला। आ तो चाचा थारा मन की मन में ही रह जासी। ओए होए गुलाबो, ओए होए, आ तो तू बहुत फूटरी लाग री है। अरे म्हारे सीने में भी जिकी आग लागी है। अरे बीने भी ठंडी कर दे गुलाबो। ठाकुर साहब, मुंह संभाल ने बात करो। थाने पतो है कि आपरी बहू से बात कर रिया हो। काई बोली? दो टके री बंजारन, मैं जाणू थारी औकात ने। और दफा हो जा म्हारी हवेली सूं। अरे मैं ठहर्या ठाकुर, अर तू दो टके री बंजारन। जाणूं हूँ ठाकर साहब, थाणा ओछा बोलियोड़ा शब्दां रो जवाब मैं भी दे सकूँ हूँ, पर थे म्हारा पत्तीदारां रा काकोसा हो, इण वास्ते मने थोड़ी लाज आवे है। दारा! हुकम काकोसा, काई बात है, आज बड़े गुस्से सूं बुला रिया हो? अरे गुस्से सूं? दो टके री बंजारन काई कह री है? काई आ बात साची है? काकोसा, थे तो जाणो हो, हजारों आई, हजारों गई, ई जिसी कली ने फूल बणाणो तो आपणो काम है। अरे तारा, अरे मैं तो जाणूं हूँ ई दो टके री बंजारण री औकात। औकात? की औकात री बात कर रिया हो? थाणी औकात तो ई पेट में पल रही है। और थाने बड़ो शौक है नी कली सूं फूल बणावे रो, पर थाने ओ पतो कोनी, कली के सागे कांटो भी होवे है, और वो कांटो म्हारी कोख में पल रियो है, कोख में। तो काई होयो बावली, ई कांटे ने निकाल फेंक दे। काई बोलिया, म्हारी औकात मने समझावला? थारी औकात तो मने अब समझ में आई है। री बात म्हारे कोख में पलण वाले बच्चे री, इने तो मैं जन्म देकर ही रहसूं। काकोसा, अब काई होसी? बेटा दारा, काई होसी? आपण जिको चासां बो होसी। जाओ, काल रो सूरज उगते ही पावे और बेसूं पहला बाप और बेटी ने जिंदा जला दो। ठीक है बाऊसा, जियां थे चाहो। के भरोटी। खेतां में घुमा दूं तने चाल रे गोरी, कोरी कोरी, ओ कोरी कोरी ढीबड़ी पे लेट मारांगे, कोरी कोरी। खेतां में घुमा दूं तने चाल रे गोरी, कोरी कोरी, ओ कोरी कोरी ढीबड़ी पे लेट मारांगे, कोरी कोरी, कोरी कोरी, कोरी कोरी, कोरी कोरी। बसंत बेटा, सूरज सिर पे चढ़ गयो, खेतां में जाणा कोनी के? जाऊं बापू, ई थारी बींदणी को पेट दुखे है, बैद जी के दिखा ल्याऊं। बेटा, ये बैद जी की बीमारी कोनी, तू बेगो सो जा और दाई माँ ने बुला ल्या। दाई माँ ने तो बापू। बेटा, तैं समझ्या कोनी, तू सवाल जवाब ना करे, बेगो सो जा, दाई माँ ने बुला ल्या। जाऊं बापू। ल्याऊं बापू। इन्ने। बोलो, बोलो उनको, बोलो। बधाई हो ठाकुर साहब, पोता है आपको, बधाई दो। हाँ बेटा, मेरे कुल का नाम रोशन कर दिया मेरे बेटा। बधाई हो, थे दादा बन गया बापू। हाँ बेटा, हाँ। काई हो गयो बापू? यूं लागे बसंत री माँ रो बुलावो आ गयो बेटी। इयां मत बोलो बापू। बेटा, बसंत रो ब्याह हो गयो, पोते रो मुंडो देख लियो। इब तो एक ही ख्वाहिश है कि बसंत री माँ ने मिल लूं बेटो। पगे लागूं दादू भाई, बसंत भतीजे रो ब्याव कर दियो और म्हाने न्योतो तक नहीं। खैर, थारे घर में गीगलो होग्यो, बीरी भी कोई खैर खबर नहीं। अब कियां आणो होयो? अरे हिस्सो लेवण आया हूँ, हिस्सो। काई बात का हिस्सो? हिस्सो तो पहले ले चुके थे। अरे किसो हिस्सो दियो? वो इतो सो। अरे मने तो मोकळो चाहिए, मोकळो। अरे, अरे, अरे बापू, बापू काई हो? बापू के होयो? बापू, बापू के होयो? बापू के होयो थारा? बापू, बापू काई कर रिया हो थे न्यू? बापू, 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 बापू। काका सा! तीन! नहीं। दादू भाई, बूढ़ियो तो गयो, बस एक कांटो रह गयो है, वो है बसंत। एक कांटे ने निकालणे री जुगत तो म्हारे भेजे में भी बैठोड़ी है। कांई? ना रेवेला बांस और ना बाजेली बांसुरी। आज तो म्हारी गोरड़ी आई है, म्हारो भातो लेके। क्यों, मैं आ कोनी सकूं कांई? थे भी नी, कांई करो हो? कांई कर्या, लाड कर्या थारा नई बींदणी का म्हे तो। अब थे सारी बातां छोड़ो और खाणो खा लो, खेतां में काम भी करणो है। अच्छा, काम करणो भी आवे? क्यों, मने काम करणो कोनी आवे? कराओगे? हाँ। निनाण काढणो है, सागे करवाओगे? हाँ। अच्छा। हाय हाय। चालो, खाणो खा लो। थे कह रहे हो मने चलाणो आवे, अइयां चलाया करें के? चला लियो हळियो। लो खड़्या हो थे। अइयां पकड़ो और अइयां पकड़ के अइयां। हाँ, अइयां। हाँ, अइयां। हाँ, हाँ। लो, थे दूध पी लो। सोयो कोनी है के यो अभी? काको सा, काको सा, थाणे खेत में डांगर घुस गया। डांगर बड़ गया? बे नुकसान कर रिया है। अभी जाऊं। रमा, आऊं मैं। काकोसा, काकोसा, गजब हो गयो। गजब हो गयो? अरे भतीजा, तू इतो घबराड़ो क्यों है और कांई हो गयो? काकोसा, म्हासूं एक गलती होगी। गलती होगी? हाँ काकोसा, वो जहर आलो दूध बसंत री जगह बा रामा पीगी। वो जहर आलो दूध बसंत री जगह रामा पीगी? अरे, ओ बढ़िया रियो, एक कांटो तो गयो। रमा, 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 के हो गयो थारे? हाँ, तू बोलो कोनी। के हो गयो थारे रमा? रमा, के हो गयो थारे, बोलो कोनी। रमा। रमा। बसंत बेटा। पांय लागूं पिताजी। जीवतो रे बेटा। अरे रे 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 रे, ओ ले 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 ले, ओ। बापू, म्हारी तो दुनिया ही उजड़ गई। अरे रो मत बेटा, ये विधि रे विधान ने कुण टाल सके है? लिख्योड़ा तो भोगणा ही पड़सी। बापू, म्हारो तो कोई कोनी, इस नन्ही सी जान ने मैं कइयां पालस्यूं? अरे तू चिंता मत कर बेटा, देख मासी री गोद में जावते कियां चुप हो गयो है। अरे मासी भी तो माँ जसी हुए है। तेजी बेटा, तू थारी बहन री निशानी ने संभाल लीस नी? जी बापू। ठीक है बेटा, जिते तक वो टाबर बड़ो नहीं हुए, आ तेजी अठे ही रहसी, आ ईने संभाल लेसी। ठीक है बेटा, हूँ जाऊँ, तू ध्यान राखी। ठीक है बापू। ठीक है बेटा। बेटा, खेती बाड़ी और काम धंधे पर मन लगा। ठीक है बापू, कोशिश करस्यूं। जीवता रहो। हाँ तेजी, मैं चालूं। घणी खमा भानु प्रताप सिंह जी, घणी खमा। खम्मा घणी सूर्य प्रताप सिंह जी, कांई बात है, आज रास्तो भूल गया? रास्तो? रास्तो भूल गयो? मैं थारा भतीजा दारा और जग्गा आपरो संस्कार भूल गया है? सूर्य प्रताप सिंह जी, होश में तो हो, कांई बोल रहे हो थे? कांई बोल रह्यो हूँ? भानु प्रताप सिंह जी, थे थारा गांव रा सरपंच हो, तो मैं भी म्हारा गांव रो सरपंच हूँ। थारा बे नालायक भतीजा दारा और जग्गा म्हारे गांव री भोली भाली बणजारण री इज्जत लूट ली है। तो ठाकुर सूर्य प्रताप सिंह जी, थे भी दो टके री बणजारण री हिमायत करण आया हो। मत भूलो ठाकुर सूर्य प्रताप सिंह जी, मैं भी दो टके री बणजारण ने आपरी बीड़ी स्वीकार नहीं करूंगा। भानु प्रताप री गर्दन कट सके है, पर झुक नहीं सके है। भानु प्रताप सिंह! सूर्य प्रताप सिंह! थारा म्हारा पुराना संबंध नहीं होता तो आज कांई नतीजा निकलता, इरो ठा है? सूर्य प्रताप सिंह, दोस्त होवे तो थारे जिसो। बात तो तू लाख रुपये री कह रियो है। अरे एड़ा भतीजा ने तो मर जाणो बेहतर है। देख लिया दादू भाई। काई होयो? काई होयो? अरे बे थारा पैदा करोड़ा भेजो बेने जलावणे और बे बीं बंजा ने लेर भाग गया। कटा दीनी नाक। अरे रे रे, ओले, अले ले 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 ले, अले ले ले ले, अरे रे, हाँ, अरे रे रे, बस, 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 अरे रे रे, ओ। अरे, काई हो? ओ, ओ, ले, ले, ले। अरे, रे, रे, रे। अरे, रे, रे, क्यों रो रह्यो म्हारो राजा बेटो? ए जी। हाँ जीजा जी। रोटी बना ली? आज खेत में काम थोड़ो ज्यादा है, म्हाने पाछे बेगो जाणो पड़सी। ल्याऊं जीजा जी। आजा, आजा। आजा, आजा, आजा। हाँ, बस आजा, आजा, आजा। आजा, आजा। तेजी इतनी चोखी तरियां घर को ध्यान राखे। राधे ने भी माँ की कमी नहीं होण दी। म्हारे मन में भी जगह बना ली। क्यों ना म्हारो घर पाछे बस जा। तेजी सूं ब्याह करवा ल्यूं, ईंने अठे सूं जाणो ना पड़सी। इस बारे में तो पिताजी सूं बात करनी पड़सी। अरे तेजी रे बापू, अरे काई हो गयो? नहीं! नहीं, नहीं। बापू। तेजी, तेजी, क्यों है थारे? तू काई रो री है? बोले क्यों कोनी? मां बापू कोनी रिया। हे भगवान, यो म्हारा सागे तू कुण से जन्म को बदलो ले रे? के बुरो कर्यो पिछला जन्म में, जो म्हाने इसा दिन देखणा पड़े? तेजी, जो होणो थो वो हो गयो, इब रोणे सूं के फायदो? हिम्मत राख, हिम्मत। विधाता रा लेख ने कोई कोनी टाळ सके। थे सही कह रिया हो जीजाजी, हिम्मत तो राखणी ही पड़सी। म्हारे खातिर नहीं तो राधे री खातिर। बेटी, के होयो? के होयो बेटी? काकी, मां बापू कोनी रिया। नहीं बेटा, चुप रे, चुप रे बेटा। या तो माड़ी हुई है बेटा। तेजी, अब आगे री सोच, तेरी पूरी जिंदगी पड़ी है बेटी। बेटी, जो होणो सो हो गयो, अब इयां रोया पार कोनी पड़े। जिंदगी बहुत लंबी पड़ी है बेटी। बसंत बहुत चोखो आदमी है, थारे जीवन री गाड़ी बहुत चोखी तरिया चालसी। म्हारो कहणो मान, बसंत रो चूड़ो पैर ले। हाँ काकी, थे सही कह रिया हो। मैं इर बारे में जरूर सोचूं। ठीक है बेटी, अब मैं जाऊं। नहीं तेजी नहीं, तने हिम्मत राखणी ही पड़सी। राधे थारे बैन री आखिरी निशानी है। आखिर थारे अलावा बीरो है ही कुण? चारूं तरफ तो दुश्मन ही दुश्मन है। अब तू ही बीकी माँ है, बिन कदेई माँ री कमी महसूस मत होण दिए। जद ही जार थारी बहन री आत्मा ने शांति मिलसी। तेजी, सुणे के? तेजी। हाँ जीजाजी। तेजी, अब मैं सोचूं, राधे बड़ो हो गयो, अब इने पाठशाला में दाखलो दिला देणो चाहिए। जे यो दो आंक सीख ले, तो इने म्हारी तरिया खेत में कोनी जाणो पड़सी। हाँ जीजाजी, थे बिल्कुल ठीक कह रिया हो। मैं काल ही पाठशाला जार इको दाखिलो करवा देसूं। आपां स्कूल जावां हां, स्कूल जार खूब मन लगार पढ़नो है और अच्छी अच्छी बातां भी तो सीखनी है। हाँ? चलो। क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, घ से घड़ी, ण घर खाली। क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, 10 एक घड़ी, घड़ा घर कुछ नहीं। राम राम मास्टर जी। राम राम, राम राम। इको नाम लिखवाणो है। इको नाम कांई है? राधे। यांके बाप रो नाम कांई है? बसंत। आंकी माँ रो नाम कांई है? जी मैं पूछ रह्यो हूँ, आंकी माँ रो नाम कांई है? तेजी। तेजी? हाँ, हाँ, मास्टर जी, तेजी। लिखो। ठीक है। इन्हें टाबरां में बिठा दो, टाबरां के बीच में बिठा दो। चाल राधे। राम राम मास्टर जी। राम राम। क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, घ से घड़ी, ण घर कुछ नहीं। लो, बा आ गई। कुण है? बा ई कंवारी बींदणी। कंवारी बींदणी? हाँ, कंवारी बींदणी। मास्टर जी बताण लाग रिया हा के बसंत के बेटे को दाखिलो कराण वास्ते बा बींकी माँ की जगह आपरो नाम लिखा लियो हो। और तो और इत्ता दिनां स्यूं बा बसंत के घरां ही रेवे है। कुण सो भी बींको चुड़लो पैर लियो या ब्याह कर लियो। राम राम, केड़ी लुगायां है? कंवारी बींदणी, कंवारी बींदणी, कंवारी बींदणी, कंवारी बींदणी। इत्ता दिनां स्यूं बा बसंत के घरां ही रेवे है। कुण सो भी बींको चुड़लो पैर लियो या ब्याह कर लियो, बींको चुड़लो पैर लियो या ब्याह कर लियो, या ब्याह कर लियो। अच्छा ये बात है। ओ खेल ठेकरी स्यूं खेल्या करें, इत्ते बड़े पत्थर सागे कोनी खेल्या करें। ना बेरो हो तो म्हारे स्यूं सीख लो थे। ई सागे खेल्या करें के? थारा गांव में ई सागे खेल्या करें? आजा मुन्ना, आजा। मेरो राधे बेटा। देख्या भतीज, देख्या दिन में तारा, अरे उड़ती देखी है, फंसती कोनी देखी। काका सा, मने शर्म आवे। थे म्हारा काका, मैं थारा भतीजा। थने पीछे सूं वार करके साबित कर दियो, म्हारा खून में गद्दारी कोनी। मैं पीछे सूं वार कोनी करां। मने तो अइयां लागे है थे म्हारा खानदान का खून ही कोनी। कांई? खून? अरे तू किसे खून री बात कर रियो है? वो खून, वो खून जिको रुपया मिले। अरे पूछ, पूछ थारे बाप ने जिके ने ऊपर भेज दियो और अब थारी बारी है। अरे भतीज, अब अब थारे बाद ए खेत, ए खलियान, ए सब म्हारा है, म्हारा। हैं? अरे ओ सांप रा सपोला, तू पढ़ लिखर कांई बाप रो नाम रोशन करेला? ए! खबरदार जो बीके हाथ भी लगायो तो। तू अठे कांई कर री है? ए खेत, ए खलियान, ए सब म्हारा है। तू चाल अठे सूं। हाथ लगा के तो देख, ओ सर कठे और होसी और धड़ कठे और। अरे तू अकेली कांई कर लेसी? अरे बसंत ने तो ऊपर पहुंचा दियो, और अब तू जा। कांई? कांई, बो तो गयो राम जी कने, अब तू जा। नहीं! अरे देखो कांई हो, उठा लो इन दोनों ने और फेंक दो गांव सूं बारे। थानेदार साहब, पकड़ लो आने। राधे। ओए, कांई हो रियो अठे? थानेदार साहब, आ जमीन, आ जायदाद और ए खेत, ए सब म्हारा है। आ तो अठे कब्जो कर बैठी है। नहीं थानेदार जी, ए सब झूठ बोल रहे हैं। यो सब तो राधे को है। थानेदार साहब, आ झूठ बोल रही है। आ साची कह रही है साहब। थाने कांई ठा, झूठ केवे या साची केवे? मने सब ठा है, बीरो सबूत ओ है थानेदार साहब, आ जमाबंदी, ए पड़त खाता। तने ओ कियां ठा पड़्यो के ओ सब अठे होण आलो है? आज सूं 10 दिन पहला बसंत म्हारे खन्ने आयो। पटवारी जी, राम राम। राम राम, राम राम। अरे बसंत, तू कियां भाई आज? म्हारी याद कियां आ गई? पटवारी जी, मैं थारे कने एक बहुत जरूरी काम आयो हूँ। जरूरी काम? हाँ जी। आ बैठ। पटवारी जी, मैं बड़ो परेशान हूँ। बसंत, कांई परेशानी है थाने? पटवारी जी, बात अइयां है, म्हारो काको सा, ताऊ सा, म्हारी जमीन जायदाद का हाथ धोके पाछे पड़ रहा है। बापू जी भी साथ छोड़ गया, रमा भी गई। अब के करूं पटवारी जी, बहुत दुखी हूँ। म्हारो एक बेटो है छोटो सो, मैं चाहूँ म्हारो भी कोई भरोसो कोनी। कांई छोरे की व्यवस्था कर जाऊं, और मने तो खुद पे भरोसो ही कोनी रह्यो। बेरो कोनी कद सांस छूट जा। म्हारे जो भी जमीन जायदाद है पटवारी जी, थारे सूं हाथ जोड़ के विनती करूं कि जो जमीन जायदाद म्हारा राधे बेटा के नाम कर दो, म्हारो कोई भरोसो कोनी। कांई नाम है थारे बेटे को? बेटे को नाम तो पटवारी जी राधे है। और थारी लुगाई रो कांई नाम है? लुगाई को तेजी है जी। तेजी? ले बसंत, जोड़ दियो। पटवारी जी, एक थारे सूं एक छोटी सी प्रार्थना और है। कांई बसंत? जब भी म्हारे घर पे कोई आंच आवे तो थे म्हारी मदद जरूर करियो। भगवान करे इसो वक्त आवे ही ना। अच्छो पटवारी साहब, इब मैं चालूं। ओहो बसंत, साइन करवाणा तो भूल ही गयो, अठे साइन कर दां थारा। ठीक है। अच्छा पटवारी जी, राम राम। सिपाहियों, पकड़ो इनको। पटवारी जी कह जिकी सही है, तेजी कह जिकी सही है, पकड़ो, यहाँ जीप में डालो। इंस्पेक्टर खान, जिंदगी में पहली बार कोई ठाकुर भानु प्रताप सिंह पर हाथ डाल्यो है। ओ तने बहुत महंगो पड़ेला। भानु प्रताप सिंह, ओ थारा गांव कोनी जिको थारी पंचायत चालसी। अठे सिर्फ और सिर्फ खान रो हुक्म चालसी। इंस्पेक्टर खान, तने बड़ो घमंड है नी थारी पुलिस चौकी और थारी वर्दी पर। शायद तने ठा कोनी, ठाकुर भानु प्रताप सिंह री पहुंच कठे तक है। वर्दी उतरता 1 मिनट ही कोनी लागेला। वाह भानु प्रताप सिंह, लाइफ में कोई पहली बार मिल्यो है इंस्पेक्टर खान ने थाणे में आर धमकी देवण आलो। ठाकुर साहब, थाने ठा है म्हारी छोरी रो ब्याह है और कई दिनां सूं कांई है कि हथाली में खाज आ री है। इंस्पेक्टर खान, बेटी रे ब्याह री सोच और ए उड़ता तीर मत ले। और रही बात थारे खाज री, बीरो भी बंदोबस्त म्हां कने है। ए ले। इंस्पेक्टर खान, ठाकुर भानु प्रताप सिंह ई जेल सूं छूटणे री खुशी में हवेली माथे जश्न मनासी। ठाकुर साहब, जश्न में कोई नचणी आसी? इंस्पेक्टर खान, अरे इणे बिना तो ठाकुर भानु प्रताप सिंह भी अधूरो है।